बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र के ग्राम बिनौरी म सरपंच बनत ही सरपंच प्रतिनिधि के मनमानी आघू आहे, काबर कि गरीब मन के राशन के 35 क्विंटल चाउर ल गबन करे के आरोप उंखर ऊपर लगे हे। ग्रामीण मन की शिकायत के बाद विभागीय अधिकारी ह मामला ल गंभीरता से लेत हुए जांच बर बिनौरी के उचित मूल्य दुकान पहुंचिस, जिहां राशन वितरण म गड़बड़ी पाए गइस। मस्तूरी खाद्य निरीक्षक कति ले सेल्समैन ल तत्काल प्रभाव ले हटा दिए गए हे। फिर सरपंच प्रतिनिधि होए ले दूसर ल प्रभार नइ दिए जात रहिस हे। प्रभार नइ देहे ले लोगन ल एक महीना के राशन नइ मिल पाए हे। लोगन ल राशन खरीद के खाए बर पड़त हे। ग्रामीण मन के समस्या ल देखत हुए मस्तूरी तहसीलदार अउ खाद्य निरीक्षक कति ले राशन दुकान के ताला खोल के दूसर ल प्रभार दिए गइस। पंच पति सेल्समैन रहिस हे, ओ ह यानी बहुत ज़्यादा गबन करे के कोशिश करिस, करिस हे भी गबन। त पंचायत द्वारा, पंच मन के द्वारा कंप्लेन करे गए हे उहाँ ब्लॉक म एसडीएम के पास गए, कंप्लेन करेन तो जांच होइस, जांच म पकड़ाइस हे विक्रेता ह। तो एसडीएम साहब ह निरस्त कर दिस एला, सोसाइटी ला। निरस्त करे के बाद 6 तारीख को ला निलंबित कर दिए रहिस, ओकर बावजूद भी यानी अभी तक चार्ज दे बर तैयार नहीं है। और जनता पूरा त्राक-त्राक होथे चावल के कारण। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।